go! भैया, पैसा निकालना रहिस, निकलही गा? हाँ, निकलही तो, खाता लानेस त? खाता तो नहीं लान पाएंव यार, अब कल के मछली हे त कलेच खा डारेंव, आज पर खराब हो जाथे खाता। अरे भाई, अकाउंट कथंव, अकाउंट। अच्छा, अकाउंट तो चार पांच ठे हे गा। शाबाश बेटा। अरे पैसा वाला कौन लागत हे? त नहीं गा, हमार बाबा दादा जमाना के ना, हवय 20 डिसमिल। 20 डिसमिल? हाँ। तुमन मन के होही? हमन मन के हे, 40 डिसमिल हे। बस, 40 डिसमिल हे। 20 डिसमिल के आगे में 40 डिसमिल हे, का हे? अरे सारा, 20 डिसमिल ले ज्यादा 40 डिसमिल हे। चल, बकचोदी मत कर, अकाउंट ला बता तो। हाँ, तो कति अकाउंट ला बताओं? इंस्टाग्राम, यूट्यूब के, फेसबुक के, झिल्ली के, टिकटॉक के, का का था? शेयर चैट निकाला। हाँ, अरे तो अकाउंट नंबर बता कथंव। अच्छा, अकाउंट नंबर। तो यार, पासवर्ड ला बता दे, तो हैक कर ले। चल ले। चल, चल, बता। 906। 906। 325। 325। बस। हाँ? 10 नंबर हो गए। अरे साला, अकाउंट 11 नंबर के रथे, एक ठो ले। ले चाचा, बता। 6। 6। हाँ, अब डाल ना, धन, अउ नंबर लिख दे। मैं वो बता। ए दे, निकल गए। हाँ, निकल गए। हाँ, निकल गए, ले जा, हाँ, तो। बस रे सारा, पैसा निकलवाए, चल, पैसा कोन लेगी? हाँ, वो भुला जाता ना, ले दे दे। ए, 10 हे क्या? 11 रुपये तो अकाउंट में। तो वो नहीं निकाल दे रहा था, खाता कैसे, मतलब खाता में पैसा कटत हे ना। रुक, रुक। दे दे ला। ओला कैसे लूट लेता? निकलौनी पैसा कहाँ ले रहे? ले भाई, ये 10 के 10 निकलौनी। ता, तो 10,000 निकाल, फिर 10 करोड़ निकाल, 10 ही रुपये ले। चल, भाग अब, 50। नहीं, तुमन सारा मन के वजह से मैं गरीब होत हँव। 10 निकालबे त 50 निकलौनी ले लेथे, तब बेचा गे मोर 1 डिसमिल। अब का करबे?